एको मिनट तो घर में रहतिस वो हई। जब ले सरपंच बने हे, तब ले बाप रे बाप। दूसरा के सरपंच मन सही, दूसरा के सरपंच मन अपन घर में नहीं रहत होही। फिर का? एक मिनट घर में रहे बर नहीं हे वो गौकिन हई। ओहो। ए, सरपंची। का होगे? ओ! का होगे? अरे का करत हस भीतरी में कस हो? ले पाँव परत। खुशी रह, खुशी रह, खुशी रह, खुशी रह। हाँ ले बता का? सब बढ़िया बढ़िया नहीं कथ हो घर तन। का बढ़िया बढ़िया? हाँ? सब बढ़िया हन, रांधत हन, कूटत हन, खात हन, बूता काम ला करत हन। ओहो, त काबर रिसा गे हस, कुछ बताबे रे? काबर रिसा गे हस, घर में सारी अतकी काम ह परे हवय। हाँ। अउ तुमन खाली पंचायत, खाली पंचायत, तुम्हर दोस्त यार मन पुरही, तुमन घर दुआर के कतका काम बूता हवय ते ह पुरही, बताओ तो। अरे नौकर तो लगाए हो भाई, नौकर कहाँ गे रे? नौकर आने रहे हो तो वो नौकर हा तो कामचोर रहिसे, छोड़ के कदन भाग गे। ओ, नहीं आथे वो। नहीं आथे दई। हाँ। सारी बूता ला मुहिच ला झेले बर पड़त हे। नहीं तो मैं करों। काम ला अइसे बतात हे। त करे बर लागही नहीं। का सरपंच के बन के हो तो का एकदम वहाँ, ओ, नरेंद्र मोदी हा तो बूता करत हे दाई, तो हमन इंसान ला कोन पूछे, ओतका बर प्रधानमंत्री हा। ओहो, ओकर बात ला छोड़ ना रे। ओकर बात ला छोड़। काबर रिसाए हस बही, तेला भर बता मोला। काबर रिसाए हस तो नहीं जानत हस? हाँ। कब की निमार से दीदी हो तीजा जाहूं केहेंव ना, तीजा जाय बर घलो मना कर दिस, ले बता। ओहो। अब का वो हो? ले ना रे, एक ठो लुगरा बर तो लुगरा ले दूं, का हे? लुगरा ले देथे। आज ले एक ठा लुगरा नहीं आने हो, लुगरा दे दूं, लुगरा ले दूं, बड़ा चोन्हा चोन्हा गोठिया। ओहो, मोरे दे लुगरा पहिना तू का? अरे ले, कोसा के साड़ी लुहूं कथों पगली। ले दे, ले दे, तोर दुल्ही मन बर ले दे। हाँ? ए, मीना मत रिसा न वो, ले दूं वो। मान जा न बही। तुमन ला जाना हे ना तो जाओ जी, तुंहर पंचे तहारे मोर जगह भेरी भेरी मत आओ। माँ कैसे भी टेंशन हे आज। इसने रिसाथस नहीं, त मोला एक बात याद आ जाथे, मीना। का बात याद आ जाथे? अउ का कथे जानथा? का कथे? कोसा के साड़ी पहिराहूं तोला वो। भइगे, भइगे। अब तो मान जा बही। नहीं मानों कहि दे ना। छोड़ दे ओ बाई, तैं ह पहिली के बात ला, दगा नइ करौं के बात। काहे भरोसा तोरे, काहे विश्वास रे, किरिया खावत हर बार। छोड़ दे ओ बाई, तैं ह पहिली के बात ला, दगा नइ करौं के बात। काहे भरोसा तोरे, काहे विश्वास रे, किरिया खावत हर बार। जेन खाबे तेन खिलाहूं तोला वो, लस्सी कोको कोला पियाहूं तोला वो। आय, आय, का देखाहूं तोला रे। रायपुर शहर ला घुमा दे मोला रे, संग म सिनेमा देखा दे मोला रे, मॉल म शॉपिंग करा दे मोला रे, ढेलवा के झूलना झुला दे मोला रे, कतका मया हे अजमायों तोला रे। कोसा के साड़ी पहिराहूं तोला वो, चांदी के साड़ी पहिराहूं तोला। भाई, ये रहन दे। ओहो, अब तो मान जा बही तें रे। ए जी, हाँ, हाँ। मैं तुमन ला कतना मया करथंव। कतका रे? सिर्फ मैं जानथंव। ओह रे। ये गांव के जतना दीदी मन बैठे होही ना, हाँ, हाँ। अपन पति ला उतना मया नहीं करत होही, ओतका मैं तुमन ला मया करथंव जी, सच में। कइसे कथस रे, बने बताबे रे। हाँ? का कथस तें? बताओ। हाँ, हाँ। ये कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? ओह रे, फेर शुरू हो गया। हाय रे। अउ मीना के मया राजा रे। काय कथस रे? ये कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे? लक्ष्मी का। अउ का कथों जानथस वो? काई? सरपंच के मीना रानी वो। सरपंच के मीना रानी वो। सरपंच के मीना रानी वो। लइका मन नी रहय, तहन तो नखरा शुरू हो जाथे का रे? हैं? नहीं, त मया पीरित करे बर ओहू ला मनाए हो। ओहो, ए टुरी मन कहाँ गे? ए सुन ना जी, मोला कोन पैसा दिस हे दाई, मोर कोई भाई होही? ओहो। दाई। हाँ, हाँ। का लिखे पढ़ देखो तो जी। ले ना पढ़ देती। अब्बड़े जानथो कथस का रे? काय रीतिलाल साहू की का लिखा है तो? पटेल हरे वो। पटेल, हाँ। रीतिलाल पटेल की तरफ से हमें 50 रुपया के पुरस्कार मिले हैं और हमारी पार्टी ओर से, मेरी ओर से बहुत बहुत धन्यवाद करती हूँ। अरे लइका मन ला बला कथों त हाल चाल पूछूं हो, पढ़ाई लिखाई बने चलत हे नहीं चलत। देखे, हाँ। कभू गाँव के निमार से दीदी, कभी कहीं प्यार से गोठियाबे ना, लइका मन कहाँ गे हे, मोर ये दे कहाँ गे हे, मोर दूल्हा कहाँ गे हे? ओहो। तो का एकदम त नी कहांव रे। नी कहांव रे, कहा था मोर तो चलेच नहीं, बला न रे लइका मन। तोर तो चलेच हे उसने चंदवा। गाँव की निमार से दीदी हो, गाँव की मोर दाई बाप एला नी देन कहात रहिसे। लेकिन काय करबे, मोर तकदीरे छे वो गाँव की नहीं। ओहो। ज्यादा झन बोल गाँव की। अब तोर अतका इंसल्ट करहूँ ना, अतका इंसल्ट करहूँ ना, त ये गाँव में मुंह देखा के लायक घलो नी रबे। करिद्दार न त करिद्दार कहाथे सही। एकर घर कैसे रही जानथो दीदी? एक धार वहा कहाँ पैरा ला छा रहा है, अब एक धार वहा झिल्ली पड़पड़ी ला। मैं हर ये घर में आए हंव, त ये घर ला बनाए हंव, त आजकल फुटानी होगे। हाँ। ओह, अरे तोर नखरा। तिही बनाए। तिही बर त मिही नी बनाए हंव, त कोन बनाही? एक कनिक ले मैं बलात हंव लइका मन ला। हाँ, बला। पूजा करे बर गे रहिन, वो विश्वकर्मा पूजा के आतेच होही। हाँ, ले बला। ऐ खुशबू, ए कमला। कदहन चल दिसे टुरी मन हा कथंव भाई। गुपचुप वगैरह खात होही कथंव दाई में हा। टुरी निकले मोती ले झमके, मोती ले झमके, टुरी निकले मोती ले झमके, मोती ले झमके। हे भगवान, इतना टाइम होगे अउ खुशबू पता नहीं हे, अब भी मोर पाछू पाछू आ दिस, कहाँ चल दिस? ए खुशबू, कैसे करत हस रे? चल ना। का होगे दीदी? ओहो, तहूँ खिसियाथस या? माँ ह तो तोला पूजा करे बर भेजे रिहिस का? तेहा कैसे मोला खोजत खोजत आथस? तोला त पता हे मैं कॉलेज जात रहे हूँ तेला। हाँ, चल रे, अब्बड़ टाइम होगे, चल घर जाबो। हाँ दीदी, सही बात। अउ सुन ना, ते पूजा उजा कर डरिस ना तेहा? हाँ। कर डरिस, अब घर जाबो। अच्छा। ओहो, गुपचुप खात रहे हूँ मैं, पता हे? अउ माँ बना गुपचुप लेगहूँ कि घलो के हूँ, अउ पैकिंग भी करवा डरे हूँ, त ओला लेगहूँ कि नहीं लेगहूँ? मत लेग रे। नहीं लेगों? ले त चल जाबो नहीं। चल। अब्बड़ शर्माथस तेहा कहीं कहीं गोठियाए बर। पूरा छत्तीसगढ़। नाचा चल रे, घर आ गे, देख तो। आई, माँ। हेलो, माँ। लइका बना गे का? दाई। मोर करम फाट गे दाई, मोर जुगरू बुड़ गे वो गऊ के ईमान से। का होगे रे तोला रे? ये खुशबू के पापा। का होगे मम्मी? एक हंसी, एक निंदा, एक मरन हे वो गऊ की नहीं। हाँ? ये टूरी अतका बड़ बाढ़ गे दाई। हाँ, हाँ। वहाँ कॉलेज पढ़ाथे ते, हाँ। हाँ, हाँ। का कथे? का की? मोला हेलो मॉम किहिस वो। निच्चट अड़ही अस का रे ते हरे। कैसे? अरे मोर लइका कहाँ जाथे? कॉलेज जाथे वो, कॉलेज। कॉलेज जाथे त अभी ओकर पीएस के दिन हा अभी तक ले वो। ओहो, अंग्रेजी में माँ मन ला मॉम कथे वो। एला कैसे समझाऊं? माँ मन ला मॉम नहीं कहे दाई, लइका मन मॉम दे माँ कथे, तेला सुने हों मैं, हाँ। ओ। वो टूरी हा नानुक रिहिस त वो पिए बर रोए, त ये मॉम, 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 माँ, मॉम, मॉम कहा। हाय ले। हट रे। और हट, कहाँ हे खुशबू? ए खुशबू, एती आ तो। पाँव परत हँव पापा। हाँ, खुशी रह बेटी, खुशी रह रे, खुशी रह। बाबूजी। तुमन ला देख के मैं जियत हँव रे, तोर माँ के मारे तइसने का करों। रात दिन चिकन चिकन रांध के देत हँव, खात पूरा ठंडुरी सही निकलत हँव एकदम। देखे रे, तोला देख के जियत हँव बेटी हो, कहाथे। अब मैं हा फोकट हँव। ओहो, ये तो साग हा नी मिठाथे फलानी, ये मीना, इसने रांधे रबे, वो फोन करही, आनी बानी के, ये वो अंडा दू ठन लेगे रबे, तो भुंजी बना दे रबे। अंडा दू ठन कोई दिन आमलेट बना दे रबे। हाँ। गौकिन बहिनी हो, रांध के देथों, डौका छोड़ दिए के कन खाऊं। बुंधा ला नी छोड़े वो गौकिन ईमान से दाई। ओहो, ए, खुशबू, तोहर पढ़ाई लिखाई बने चलत हे? हाँ, अच्छा चलत हे। सब बढ़िया बढ़िया ना कमला? हाँ। हाँ, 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 ले बढ़िया हे रे। अउ ते तोर माँ ल काबर बोल देथस, ते जानत हस रे ते? ओह, पापा बोल देंव तो का होगे, का होगे तेमे? तो उसने नहीं बोल। ओह पापा, पता हे का, मैं कॉलेज जात हूँ तिहा नहीं का, मोर टीचर मन हा हर कुछ सिखाथे, इंग्लिश में पढ़ाथे, बोलथे कि इंग्लिश में बात करना है, हिंदी में बात करना है, नो छत्तीसगढ़ी करके। जो दिखना में मोर सहेली मन हावे नहीं का, सब इंग्लिश हिंदी में बात करथे। अब मोरो आदत पड़ गे, तो महू माँ करा बोल देंव नहीं, वैसे हेलो मॉम कहिके। तो मैं का जानूँ, हमर माँ हा नहीं जाने कि नहीं रे, नहीं रे, मैं पूछथों हाई, तोर टीचर हे कि तोर कोती मैडम हे, काली तोर स्कूल ला जाहूँ रे टूरी, हाँ। नो अंग्रेजी, का किहिस या? नो छत्तीस, काला कथे दाई, नो छत्तीसगढ़ी। साला हमर हा दुनिया, हमर छत्तीसगढ़ में जनम लेगे हन दाई, अउ हमर छत्तीसगढ़ी भाषा ला छोड़बो या? हमर जतको पढ़न लिखन, त हमर भाषा कभू नी छूटे। तोर कोती टीचर किहिस रे हई, ओकर रोगही के तो ओकर ऐसी की तैसी। तोर सर होही ना, त ओकर डौकी करा जाहूँ, तोर डौका ल बने सिखा कहूँ, हाँ। कैसे कहत हस वो? ते हा पढ़े लिखे नहीं हे, अउ मैं पढ़त हे, बोलती है, उसने इंग्लिश पढ़े लिखे नहीं हो तो बेटी का होगे, लेकिन मोर पास गुण हे रे, हाँ। गुण हेबे तो का तो का हमर छत्तीसगढ़ ला छोड़ देबो रे? वो अंग्रेजी मन, वो रोगहा मन हा हमर देश ला गुलाम करके रखे रहिस हे, तो वो भड़ुआ मन के भाषा ला गोठियाबो रे, हाँ। हमर भाषा नहीं हे। कहाँ, कहाँ इसने मन ला लान डारे हे बस का? कहाँ के इसने मन ला लान डारे हस रे? एक कन पार डारिस कि नहीं पार डारिस दाई, वो what is your name, what is your name, बासी खिया टेम कहाथे। ओहो, ते ह चुपचाप रहो। अउ गांव भर के मन जानही त कइसे? अब गांव भर के मन मोला कोन गलत बता के देखे तो? मैं सही बोलत हों कि गलत बोलत हों, तेला बता के देखे ना वो। बता के देखे, बता के देखे। ओहो, मैं हावों त अतका पान बोलत हों, नहीं रहत कइसे करथे रे तोर? ये भगवान, तोला काला बताऊं पापा? हाँ। ती जाथस पंचायत डाहन ना, हाँ। तहन माँ के घर में हो जाथे पंचायती शुरू। एकर रे? है का? ओ पारा में नहीं का दीदी मन घर ना, हाँ, हाँ। सरी झगड़ा होत रहे, सरी मारपीट होत रहे। ओ। तेमे हमर माँ ह जाके झपा गे। अब ओ मन होत त होन नहीं देतिस गा, मन हमर द्वारा त यहाँ चल दिस, ये करत। देखे, मोरे बियाह टूरी या मोर ओकर बाप करा मोर फजीता करत हे, हाय। या। मैं हा कभू नियाव बर लड़थों रे बेटी, काकरो बदनाम बा नी लड़ों, समझे नहीं, कुछ करे हे टूरी को तो, भाई को तो, हाय। अरे नी मारे हो। के खवात हों, तोला पोसे पाले हों, पढ़ात लिखात हों, तेकरे बर रे। ये टूरी हा तो गौकिन मोर ले जीत जाही दाई, गौकिन ईमान से या। जैसे महतारी तैसे बेटी। हाँ हो, आगी खा के अंगरा हागत हे रे टूरी, मोला पता हे। मोर बेटी आ दे, कमला, ये टूरी आना रे, इधर रे। हाय। काय माँ? ये दे, मोर भोली भाली दाई, जिसनो कइले, जिसनो गोठियाले, मानेच करथे ना बेटा। हाँ, मानेच कर। ते हा तो चरचढ़िया सन हे बहन, यहाँ कैसे गोमगोमिया सन हो गे हे? तेकरे सेती कथे ये टुरिया का दहाले बियाह हो, वो एकदम चरचढ़ी हो गे। ओहो, तेकरे कथे रे ढनढना। ढनढना। नारी सन देवता हारे कथे। तनी हारी। हमर नहीं, नहीं वो, हाँ। खुशबू के पापा, मैं कहीं गलत गोठियात हों या? गलत गोठियात हों का मैं हा? सही बात ल बोलत हों नहीं। ले रे, एकरे बात सही, ऐसे कर खुशबू, मैं जात हों पंचायत तनी, हाँ। तुमन घर में संभालहू तोर माँ ला, हाँ, है नहीं? मैं जात रे। हाँ। जा, जा, जा। हाँ। वो छक बेंदरी, वो हे के ओकर मुंह ला देखबे, जा, थोथरा टेकाय रबे ओकर पास। वो तो चार जगह बैठे बर नहीं हे वो। तहूँ हा बैठल जात हों। का कर दिया पापा, ते जा ना गा पंचायत, आई घर में रबे ना त इसने होत रही। ये टूरी सुन रे, मैं हा वो दिन तोर पापा हा नहाय बर गे रहिसे। त वो छुरा के वो चक बेंदरी, वो बिलई हा या। ना, वो कर रहा है मोला। त मैं हा उठा पारथों दाई कि हाँ मोबाइल ला। हेलो, कहाथों तो I love you darling कहाथों। डायरेक्ट दाई तो कोती डौका, कोती डौकी हा सुनही रे बता तो। उसने कहा वो? ये दाई I love you darling कहाथे दाई। अरे दोस्त हरे वो, दोस्त कथे। दोस्त रहे त वो एकदम I love you कही, हमन डौका ला तक I love you नहीं कही। ओहो माँ, हाँ? वइसने कहि देथे तो हूँ एक ठन बात ला धर के रथे तो। बेटा, सीरियस नहीं बोल जानबे अभी नहीं जानस, जब मोर दमांद करा जाबे ना, ते दिन तोला जलन होही, अभी नहीं होय रे नोनी। हाँ। मोर दमांद कोई ला देख दिही ना, त सच्चा प्यार करता त जलन होही। अउ तोर पापा ले मैं सच्चा प्यार करथों कहिके मोर म जलन होथे, जाने? ए भगवान, दुनिया भर के लमही गा, ते जा पंचायत। ले, मैं जात बेटी। सुन ना पापा। हाँ, हाँ। मोर बर खउवा लानबे। ले लाहूँ, लाहूँ बेटी, लाहूँ रे। आ मोर बर काय लानबे कि वो झुंझी भर लेबे? काय लाहूँ त बता दे ना होता। का बात, कभू प्यार से नहीं गोठियाया, काय लाहूँ त बता दे ना। ले बताई तारो। जा, जा, वो हमला कुछ नहीं लागे। हाँ। हमर घर में हा दुआर, हमर सब खाबे सब। बाबूजी, मोर बर गुपचुप। ले ते चुपे चाप रे बेटी, चुपे चाप। चुपे चाप। जा, जा, तोर ढुनढुनी पेट ल टेकाए रबे उहाँ। ए खुशबू? हाँ। ये दाई, मैं हा तोर बाबूजी सन अब्बड़ मया करथों रे, तेकर सेती लकर छा करथों। त हमर मन के काबर देखा तो हमन नहीं रहते, त मारपीट होत रहते। मैं मारो पीटो कैसे हो रे? तम काबर गए थे तो उसमें? त दाई, त बेटा, त तुम्हार पढ़ाई लिखाई बने चलत हे? हाँ, मोर तो अच्छा चलत हे। ये दाई, त कॉलेज में मोर दुनिया के टूरी मन हा उहाँ 3 बजे के आ गे हे। अब ते कैसे 5 बजे आत हरे? ओ, हमाओ बात ऐसे हरे। काई? मोर सहेली मन बोलत रहिस हे। हाँ। अरे यार, हमन तो रोज कॉलेज ले घर होते रहथन। ते कहले, "चल ना खुशबू घूमे बर जाबो कि।" आई? त मैं हा मना कर दे, "नहीं रे, मैं नहीं जाऊँ, जाहूँ ना, त माँ हा खिसे, तू जानत हे बनी मोर माँ ला इसकी।" त मन इस तहन मान गेंव, चल देंव। अब पता हे मैं रास्ता म का का खाएन वो? ये दाई, काय खाए? ये भगवान, अब्बड़ कन गुपचुप, भेल, चाट, अंडा। लेकिन मोला एक ठन चीज हा लालच लागिस हे बेटा, बड़ दिन ले। का हे वो? ये दाई, वह गोल गोल बनाथे तोर अतका अतका लंबा कागज में मोड़ाए रथे ते हा। ओहो, ला एग रोल कथे वो। ये दाई, टूरी मन सरी खात रहा एक दिन शहर में, मैं देखेंव तो दाई मोर मुंह ले पानी आगे वो गौकिन। ये भगवान। दा, एको दिन मोरो बर मोला भी खवाबे ना बेटा उसने रे। त पापा नहीं लानत रहिस वो? तोर पापा कहाँ खवाथे रे, कहीं के नहीं खवाए ते हा। अपने खा खा फूलत हेबे कम। ता? ओकर लइका मन भले ना। हाँ। त सुन ना माँ। हाँ, का बेटा? नानी घर ले आमा ना रहिस, तेला काटे बर भुला गे रहेन कहूँ। हैं? काटे बर भुला हन ना। हाँ हो दाई, हाबे तो रे सारी माढ़े। त चल ना तो काटबो त। चलो दाई। ले चल भाई। गाड़ी घनी गाड़ी अउ झगड़ा घनी झगड़ा। सुन ना वो। काई? एला नानी का भेजवा देबे, नहीं तो हॉस्टल में डाल देबे, कुछ नहीं गोठियाए हैं। कैसे रे टूरी है? आ दुनिया भर के ये टूरी गोठियाथे। घर में रथे त? घर में नहीं। वो देख, ओकर सहेली एक झन हे, एकरे सही बाई जाकड़ो। इसी कल कथे का? ये दाई, ये दाई, ओकर संग तो वो फद्दमा सही गोठियात रथे। मैं चुपचाप सुनत रहा बेटी। टूरी काकरो सन गोठियाथे, तू नी गोठियाए दाई, ऐसे कहि के। हाँ। ये दाई, सरी झगड़ा होत रहा है ओकर दुनों। ये टूरी के मुंह ला घलो कम नी जानबे, तोर ले ज्यादा हे बेटी, लेकिन दिखे नहीं। दिन नहीं दिखे। ले वो बाद में गोठियात रह, मोला हाँ। पार्लर भी जाना है, चल जल्दी जाओ। ये दाई, पार्लर में जाना है? पार्लर में नहीं हुआ, ब्यूटी पार्लर। ये सुन ना बेटी। हाँ। अउ महूँ हा तोरे कैसे कैसे ही घानी एकदम बूता कर करके कारी पर जात हूँ बेटी, महूँ ला ले घुना रे को। तहूँ ले जाऊँ, वो बने। ता दाई। चल दे बिले। मोहि डारे रे, मोहि डारे ना, मोहि डारे रे, मोहि डारे ना। हाय रे करौंदा मोला, मोहि डारे ना। हाय रे करौंदा मोला, मोहि डारे ना। मोहि डारे रे, मोहि डारे ना। मोहि डारे रे, मोहि डारे ना। हाय रे करौंदा मोला, मोहि डारे ना। आज मोर राजा बेटा शहर में पढ़े ल गे हे, अउ कोन जानी कतका बेर आ जाही ना कतका बेर। अब मोला घर में नहीं देखही, तहन कोन जानी गुस्सा के मारे का न का कर डारही। अउ ओकर गुस्सा से बचना हे, त मोला जल्दी घर जाए लागही। चल, मोर राजा बेटा आतेच होही, चल, चलथों घर डहर। बाबूजी, ओ बाबूजी। चल, लगथे मोर राजा बेटा आगे तइसे लगथे। चल घर जाके देखथों, बाहर में निकल के देखथों। अरे राजा बेटा तैं। बाबूजी। राजा। बाबूजी। राजा। कइसे करथस रे? आज सियान समरथ आदमी ल आज घुमा डारथस घानी मुनी कस। अउ कोनो तोर हाथ ले छूट गे नी, तो राम नाम सत्य हो जाही मोर। ए बाबूजी, तैं कइसे बात करथस? एक तो आज ही शहर से आए हों अउ तैं मरे के बात करथस। बाबूजी, अभी तो तैं 100 साल जीबे अउ पता हे, तोला तो अभी मैं अपन कंधा में बिठा के चारों धाम घुमाहूं बाबूजी। ए राजा, बेटा तैं मोला चारों धाम घुमाहूं कथस। हाँ। संसार में अइसे कोई लइका होही, ते अपन माता पिता के बारे में सोचथे बेटा, अउ तैं मोला अपन कंधा में चारों धाम घुमाहूं कथस। ओहो बाबूजी, का मैं एक छोटे से बात बोल देंव, तेला तैं रटत भुला गेस। पता हे बाबूजी, तैं का सोचे रहिस कि तोर राजा बेटा शहर में पढ़ाई करथे, एकर मतलब ये नहीं कि जतना भी तैं आदर, व्यवहार, संस्कृति, सभ्यता सिखाय तेला भुला गे करके। बाबूजी, तैं जतना मोला सिखाय रहिस, मोला सब याद हे, काबर कि मैं एक छत्तीसगढ़िया हूँ बाबूजी, मैं तोर बेटा हूँ। सही बात बेटा। राजा। हाँ बाबूजी। एक बात अउ पूछूं बेटा? एक बात का बाबूजी, मैं घर आ गेंव ना, तैं 100 बात पूछ सकथस। ए राजा। हाँ? शहर में पढ़त हस अउ तोर पढ़ाई लिखाई तो बढ़िया चलत हे ना? अच्छा, मोर पढ़ाई लिखाई के बारे में पूछथस बाबूजी? मोर पढ़ाई लिखाई तो फर्स्ट क्लास चलत हे बाबूजी, फर्स्ट क्लास चलत हे। हाँ, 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 इही महूं चाहत हों बेटा कि तैं अच्छा पढ़ाई लिखाई कर, अच्छा बड़े ऑफिसर बन, कलेक्टर बन, अउ दुनिया दुनिया में अपन साथ साथ मोरो नाम ला रोशन कर, ई मोर सपना हे बेटा। बाबूजी, जेन तो सपना देखेस ना, तोर सपना ला एक न एक दिन मैं जरूर पूरा करहूं बाबूजी। काबर कि जानथस, आज के दुनिया में कोनो नामुमकिन नहीं हे बाबूजी। अगर कड़ी मेहनत लगन से अगर कोई पढ़ाई करे ना, तो मुकाम ला हासिल जरूर कर सकथे। आज के दुनिया में देख, गरीब के बेटा मन घलो कोनो ऑफिसर हे, कोनो कलेक्टर हे, कोनो पटवारी हे, वइसने भी मैं कोई ना कोई पद में जाहूं अउ तोर नाम ला जरूर रोशन करहूं बाबूजी। हाँ। पता हे, जब मैं कोई ना कोई पद में जाहूं ना बाबूजी, अउ ये गांव के गली में तैं रेंगबे, तो सब झन कही, "देख, वो दे राजा के बाबूजी जात हे," करके। सही बात हे बेटा। राजा। हाँ बाबूजी। अउ तोर आय में कोई तकलीफ थोड़ी होइस? ओहो बाबूजी, मैं कोई छोटे बच्चा थोड़ी ना हूँ जो मोला आय में परेशानी होही। मैं तो फुल एंजॉय करत हूँ बाबूजी आज। अच्छा, अउ कोई समस्या थोड़ी हे? अच्छा, समस्या पूछेस बाबूजी? हाँ। बस एक छोटे से समस्या रहिस हे। छोटे से समस्या? राजा बेटा, तैं छोटे से रहेस रे, अउ तोर हर सपना ल मैं पूरा करत करत आय हूँ। अउ आज का अइसे समस्या आ गे राजा? बाबूजी, तैं तो जानत हस कि ये तोर राजा बेटा हे ना, वो शहर में पढ़ाई करत हे अउ अब मोर परीक्षा तीर में आ गे हे बाबूजी, अउ मोला अपन परीक्षा फीस पटाना रहिस हे, बस। अच्छा, परीक्षा फीस बर कथस? कतक हे तोर परीक्षा फीस? अच्छा, मोर परीक्षा फीस ला पूछेस बाबूजी? हाँ, हाँ। मोर परीक्षा फीस हे बाबूजी 10,000 बाबूजी, 10,000। हे भगवान, राजा बेटा कथे कि परीक्षा फीस 10,000। अब मैं एक तो गरीब आदमी, मोर घर रुपया पैसा कुछ नहीं हे, धान चाउर नहीं हे, अउ 10,000 मैं कहाँ लाहूँ? अउ 10,000 पैसा के व्यवस्था नहीं होही, तहाँ राजा बेटा ह अपन पढ़ाई लिखाई ल छोड़ दिही, अउ मोर साथ रहे बर लग जाही। तेकर ले कइसनो करके एकर बर 10,000 पैसा के व्यवस्था करथों। ए राजा। हाँ बाबूजी। तैं पैसा के चिंता मत कर रे। अच्छा, व्यवस्था हो जाही ना? व्यवस्था हो जाही। पक्का? हाँ। ठीक हे बाबूजी, एक तो मैं बहुत दिन बाद अपन गांव में आय हूँ, जाथों अपन मित्र दोस्त से मिल लेथों, ओकर बाद जब तैं पैसा खोज के लाबे ना बाबूजी, तो सबेरे सबेरे मैं अपन कॉलेज निकल जाहूँ। हाँ, हाँ। ठीक हे बाबूजी? हाँ, ठीक हे। पाँव परत हूँ बाबूजी। चल, राजा बेटा ल त कहि देंव कि तोर पैसा के व्यवस्था हो जाही, लेकिन 10,000 रुपया ई कन नी होय। एक आध 2,000 के बात होतिस त कोनो करा ले खोज खुजा के दे डारतेंव। ये तो 10,000 के बात हे, अउ 10,000 पैसा मोर कर नहीं हे। अउ कोनो ल मांगहूं, अभी कुंवार के महीना, मोला 10,000 रुपया कोन दिही? अउ मैं काकर कर जांव 10,000 रुपया मांगे बर? हाँ, एक काम करथों, जेन मालिक ला मैं भगवान से बढ़ के मानथों, अउ ओकर कर मैं पहिली काम करत रहेंव, वही मोला 10,000 पैसा दे सकथे। काबर 5,000 पहिली के पैसा बांचे तेला मांग लूहूं, अब 5,000 एडवांस के रूप में अउ मांग लूहूं, दोनों मिला के 10,000 हो जाही। अउ 10,000 होही तहन मोर राजा बेटा ले लेके दे दूहूं। चल, मालिक के घर जाथों पैसा बर, चल चलथों। छत्तीसगढ़ के भुइयां मा हो, छत्तीसगढ़ के भुइयां मा भाव मोर जागे रे, जागे। गे रे। छत्तीसगढ़ कहिथे भैया धान के कटोरा, छत्तीसगढ़ कहिथे भैया धान के कटोरा, छत्तीसगढ़ कहिथे भैया धान के कटोरा, छत्तीसगढ़ कहिथे भैया धान के कटोरा। छत्तीसगढ़ के भुइयां मा, ओ, छत्तीसगढ़ के भुइयां मा, भाग मोरे जाग रे, जाग रे। छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा, छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा, छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा, छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा। चल, एदे मालिक के घर तो आ गेंव। अउ मालिक घर में हावे धुन नइ हे, चिल्ला के देखथंव। मालिक, मालिक घर में हावस गा? फेर कोन आगे का, मोर दिन भर दस्तखत करे, मैं इसने परेशान हो जाऊं। यो, मंगलू तैं? ओहो। पाँव परत हंव मालिक। जय हो भैया, जय हो, बड़ा खुशी होइस रे तोला देखे ते। हाव, अउ हमर घर सरपंचिन घलो कहत रहिसे, काम बुता बड़े बढ़ गे हे, त जइसे आयस ना मंगलू, त सुरता आगे, काम बुता म लग जाते कहत रहेंव। ए मालिक। हाँ? मैं काम बुता करे बर नइ आय हंव मालिक। फेर का होगे रे? मोर एक ठक बहुत बड़े समस्या आगे। फेर का समस्या? हर समस्या से समाधान कर। का होगे, का होगे? मालिक। हाँ, हाँ। तैं तो जानत हस। हाँ। कि मोर एक झन बेटा हे राजा। हाँ, हाँ, बता। अउ ओला शहर में पढ़ात हंव मालिक। अच्छा, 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 अच्छा। अब मोला पइसा के जरूरत हे मालिक। ओहो। मालिक, हाँ, हाँ। त मैं ए सोच के आय रहेंव, जतका पन भगवान ला नइ मानों, ततका पन मैं तोला मानथों मालिक। अच्छा, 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 अच्छा। त मैं ह कथों कि 5000 पहिली के पइसा बांचे रहिस, तेला दे देते मालिक। हाँ। अब 5000 एडवांस के रूप में अउ दे दे। ए मंगलू, कतका दिन में तोर सकल ला दिखाय बेटा आज रे? 5 महीना तो। 5 महीना बाद आत हस, अब 5000 ला गांठ बांध के धरे हस रे। तोर कारण मैं कितना फसल बोए रहेंव, हैं? अउ मोर खेत के कितना फसल, लाख रुपया नुकसान होगे आज तैं 5000 ला बोलत हस रे मोला रे। एक बात कहूं मंगलू, जइसे सीधा पैर आयस ना, वइसे उल्टा पैर चले जा। नइ जानत हस जब गुस्सा मोर भड़कही ना, हे ना, समझ गेस नहीं? नहीं मालिक, मैं काम में आहूं कहत रहेंव मालिक, वइसने मोर तबियत खराब होगे। ए मंगलू, ये नौकर मन के यही आदत बहुत खराब हे रे। अउ नइ देंव बोले ना पैसा, चले जा मोर घर से, नइ जानत हस तैं। नहीं मालिक, अइसे मत कर मालिक, मैं काकर कर जाहूं मालिक, अब मोला कोन दिही पइसा? जब तक तैं पइसा नइ देबे मालिक, तब तक मैं तोर घर ले नइ जांव मालिक, ना आज तोर पैर ला नइ छोड़ंव मालिक। ए मंगलू, तैं सीमा से बाहिर कर दे रे। अउ तोला मालूम नइ हे का, गराइट के चाबी अउ गोवर्धन दाऊ के मारे आज तक के कोई नइ भूल पाय। मोर से पैसा लेबे रे, मोर से जुबान लड़ाबे, मोर घर से निकल जा मंगलू। अउ तोर सकल भी मत दिखा बेटा, निकल जा मोर घर से। चल यार, पैसा। मतलब किस दुनिया में अजी कौन किसी का होता है, धोखा वही देता है जिस पर भरोसा होता है। ए मालिक, अइसे मत कर मालिक। अभी तक नइ गे रे। मोर लइका के भविष्य बिगड़ जाही मालिक। अभी भी पैसा चाहिए त का तोर बेटा के ठेका मैं ले रखे हंव मंगलू? नहीं मालिक। मोर घर से निकल जा बोला ना, निकल जा मोर घर से। अब तोला मालूम नहीं हे का मैं चीज के घमंड करथंव रे, धन दौलत के घमंड करथंव। तोर जइसे नौकर तो मैं चुटकी में खरीद सकथंव बेटा, अउ तोर जइसे बुढ़ा शरीर ला रख के भी करहूं त करहूं का? तोला मालूम नहीं हे का मंगलू? जब कोई नौकर अइसे गिड़गिड़ाथे ना, मोला बहुत ही मजा आथे मंगलू, बहुत। अउ तोला अभी भी पैसा चाहिए रे? हाँ, मोर घर से निकल जा मंगलू, घर से निकल जा। नहीं तो जानत हस का हाल करथंव तेला, है ना? तैं पुराना नौकर हे, तब याद आत होही तोला मंगलू। अउ एक बात अउ कहूं बेटा, अगर आस पास दिखाई भी दे आज के बाद, तो जिंदा गाड़ दूं, जिंदा। है नी? अब पैसा वाला बात करत रहे का, 5000 पैसा वाला, जा तोर पैसा खा दिस गोवर्धन दाऊ। का करबे त कर लेबे रे, अउ मोर घर से निकल जा। अउ तोर शकल भी मत दिखा बेटा, निकल जा मोर घर। मरना हे परदेस में, अउ जात सगा न कोई। पग पंछी सब भोजन करे, तन भंडारा होए। हे भगवान, जेन मालिक ला मैं विश्वास करके पैसा बर गे रहेंव मांगे, उही मालिक मोला मार मार के बेइज्जत करके घर ले निकाल दे। आज मैं काकर घर जाहूं पैसा बर? अउ मोर राजा बेटा ल मैं का मुंह देखाहूं भगवान? अब कइसे करों, कोन दिही मोला पैसा? हे विधाता, हे विश्वकर्मा भगवान, कुछ तो रास्ता देखा भगवान, कुछ तो रास्ता बता। हे विधाता, हे विधाता, हे विधाता। हे विधाता, हे विधाता, का मोर भाग म लिखे हे, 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 हे विधाता। का मोर भाग म लिखे हे, का मोर भाग म लिखे हे, का मोर भाग म लिखे हे, का मोर भाग म लिखे हे। घर में नइये दार चाउर, कोठी में धान गा। घर में नइये दार चाउर, कोठी में धान गा। कइसे पढ़ाहूँ बेटा, मैं वो नदान गा। कइसे पढ़ाहूँ राजा, मैं वो नदान गा। घर में नइये दार चाउर, कोठी में धान गा। घर में नइये दार चाउर, कोठी में धान गा। कइसे पढ़ाहूँ बेटा, मैं वो नदान गा। कइसे पढ़ाहूँ राजा, मैं वो नदान गा। हे विधाता, हे विधाता। आग मल के। अरे बाबूजी तो सुबह से घर से बाहर निकले रहिसे और अभी तक घर नहीं आए। और आज मोर कॉलेज के जितना भी दोस्त रहिस ना, सब झन फीस पटात होगे, सिर्फ मैं बचे हूँ। बाबूजी, ते कहाँ रुक गे हस? जल्दी पैसा लेके आ जा। अगर आज ते पैसा नहीं लाबे ना बाबूजी, तो मोर पूरा साल भर के मेहनत बर्बाद हो जाही बाबूजी। ते आजा, जल्दी घर आजा बाबूजी, ते जल्दी घर आजा। जी चाहता है खुद को जला दूं, मौत को अपने सीने से लगा लूं। अरे, ये घर के बाहर से रोए के आवाज आवत हे, आवत काकर हे? अरे, मोर बाबूजी तो घर से हंसते हुए गे रहिसे, बोले रहिस कि बेटा राजा, मैं तोर फीस की व्यवस्था कर दूं करके, लेकिन ये घर के बाहर में रोवत कोन हे? जाके घर के बाहर में देखत हूँ कि कोन हे। बाबूजी तय, बाबूजी! ए बाबूजी, बाबूजी, तोला का होगे बाबूजी, ऐसे रोवत काबर हस? मैं का बताऊं राजा, तोर परीक्षा फीस बर मालिक के घर गे रहेंव रे। मालिक मोला मार मार के बेइज्जत करके घर ले निकाल दिस राजा। तोर परीक्षा फीस के व्यवस्था नहीं कर सकेंव राजा, मोला माफ कर देबे बेटा। बाबूजी, आज पैसे के व्यवस्था नहीं होही तो कोई बात नहीं बाबूजी, मगर तोर आँखी में आंसू अच्छा नहीं लगे बाबूजी, ते चुप हो जा। कतको दिखावा करे भले संसार गा। काम आथे दुख सुख मा परिवार गा। काम आथे दुख सुख मा परिवार गा। बाबूजी, आज तक मोला छोटे से लेकर बड़े करेस, मगर आज तक मैं तोर आँखी में कभू आंसू नहीं देखे रहेंव। मगर आज ये तोर जवान बेटा के रहत ले आज तोर आँखी में आंसू आए ना बाबूजी। आज ये तोर जवान बेटा के वजह से आज तोर आँखी में आंसू। ऐसे जवान बेटा ला तो कोनो जिए के हक नहीं बाबूजी। ऐसे जवान बेटा ला तो मर जाना चाहिए बाबूजी। ए राजा, मरे के बात मत कर रे। यदि तोला कुछ हो जाही राजा, तो ये बूढ़ा बाप तो जीते जियत मर जाही रे, जीते जियत मर। ए बाबूजी, ऐसे मरे के बात मत कर ते। बाबूजी, एक तो तही तो मोर बाबूजी, तही सब कुछ हरस। बाबूजी, आज जेन मालिक ला हमन देवता कस पूजा करत रहेन, आज वही मालिक हे तो तोला मार पीट के बेइज्जत करके घर से बाहर निकाल दिस ना। आज जेन मालिक की वजह से आज तोर आँखी में आंसू आए ना बाबूजी, बाबूजी, जेन मालिक की वजह से तोर आँखी में आज आंसू आए ना बाबूजी, वो मालिक से मैं एक ना एक दिन बदला लेके जरूर रहूं बाबूजी, बदला लेके जरूर रहूं मैं। ए राजा, बदला लेके चक्कर में बेटा कोई ऐसे उल्टा सीधा काम मत करबे रे। ते नहीं जानस राजा, बड़े आदमी मन के पहुंच बहुत दूर दूर तक रथे रे। अउ हमर असन गरीब आदमी ला अपन पैर के धूल समझथे बेटा, अपन पैर के धूल समझथे। बाबूजी, ओमन बड़े आदमी, एकर मतलब ये नहीं कि हमर जैसे गरीब आदमी के इज्जत ला कहीं भी कीचड़ समान समझ के उछाल दे। बाबूजी, कतना धन दौलत चीज के घमंड करथे ना बाबूजी। आज मैं ये धरती माता कसम खा के कहत हूँ बाबूजी, एक दिन ओकर धन दौलत के घमंड ला अगर तोड़ के मैं तोर चरण में नहीं झुकाओं ना बाबूजी, तो मोरो नाव राजा ठाकुर नहीं बाबूजी, राजा ठाकुर नहीं। चल बाबूजी, घर चलते, घर चल। रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है। आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है। आदमी खिलौना है, आदमी खिलौना। भाभी, ते कहाँ जात हस? तुमरे घर तो जात हँव। काबर? मेहंदी लगाय ल बुलाय तोर मम्मी हा, त जात। अय, पैसा देबे नइ करे, फोकट में घर जात हस। त कइसे करहूँ, यहाँ बिलई तो उसने अच्छा रे। अय, ले आ त। हमर पापा ल देखे हस का? नइ देखे हँव यार। या, घर में थोरे में हरे। अय। या, तुमन कहाँ जात हव रे? या, कहीं नहीं गा। नंदनी आय, ब्यूटी पार्लर वाली। पाँव परत गा। हाँ, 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 खुशी रह, खुशी रह, खुशी रह। ये हो, ये सब तोर माँ के खेल हरे। हाँ। जानत हस ओकर आनी बानी फैशन हे तो। या त तोर माँ कहाँ चल दिस ओ? माँ के बात ल झन कर पापा। का होगे? ये दे, कपड़ा धोए बर नल में गे रहेंव गा। हाँ, हाँ, हाँ। नल ह बंद होगे। अच्छा, अच्छा, अच्छा। त कपड़ा ल धोए नस कहिके मोला सरी गारी दिस हे। तोला रे? त? का कहत रहिस? अउ ना, कपड़ा ल धरिस हे अउ धोए बर गिस हे। हाँ, हाँ, हाँ। अउ कहत रहिस हे, कोई नौकर खोज देतिस कहत रहिस हे। नौकर बर हरे वो। ओ, अतना खिसियाथे रे, काला बताओं। ले, ठीक हे, त मैं आज पंचायत के काम ला घलो बंद कर देथंव। मैं जाथंव नौकर खोजे ला, नहीं त उसने ओकर आदत हे, ठीक हे? अउ नंदनी खातिरदारी करत रहो तुमन ह, ठीक हे? अउ साड़ी पहिनाय ल सिखोय सो बने वो? सिखात तो हों, नहीं सीखत मैं कइसे कर? ओ हो, ले त घर में रहो, मैं जाथंव नौकर खोजे ला, अउ तोर माँ ल बता देबे, फेर जानत हस। हाँ। हाँ, हाँ। ले मैं जाथंव रे। जल्दी आबे गा। हाँ, हाँ, हाँ। राम राम जी। राम राम, राम राम। नौकर खोजे ल आय हँव कन्हो तनी। नौकर मिल जाही ना। कति जाना हे? इहाँ के तरिया ल देखे हस? हाँ, हाँ। उही का जाबे, झिल्ली बिनत रही, उही तोर नौकर काम कर सकथे। ओ लेड़गा ल कथस भैया? लेड़गा नहीं, अच्छा काम बुता कर लेथे जी। काम बुता अच्छा कर लेथे? हाँ, अच्छा से कर लेथे। ले ठीक भैया, धन्यवाद, बता दे कर ली। हाँ, हाँ। मोला धक्का मारे टूरा, तोला दिखाई नहीं दे रे, अतका बड़ आदमी हे रे। मोला धक्का मारे रे। आटा माजी सटाकली, मेरे को धक्का दिया रे। हाँ? इतना गोंदई गोंदूंगा बेटा। अरे? इतना बड़ा ऑफिसर खड़ा है, तेरे को दिखाई नहीं देता। होंगे कस कर सक रे। तोला फुद्दू डोकरा। ए, मैं डोकरा दिखथों रे? आँख नहीं। अरे, एती आ। ओह, कहाँ के लेड़गा ल पा गे हों कथों। अरे, एती आ। एती आ। कइसे होगे? काय ऑफिसर हों कहत रहे रे? हैं? काय ऑफिसर? आ, तो सन्नी खेलन जी, ते बचम कथस मैं जात हंव जा। लइका हों त मैं खेलहूं रे तोर सर रे। आ, तो सन्नी खेलन मानते तन जाबो जा, झिल्ली बिने बर जा। हाँ? हम तो जाथन जंगल जंगल लकड़ी गोदे ला। ए बाबा। हाँ, हाँ। अच्छा, चल ना, अइसे मोर साथ ली ली ले वाला खेलबो, अइसे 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 नाचबो। काबर खेलबो? ते मोर साथ नाचे नइ सकस बाबा। कइसे? ते नाचबे तोर पेट लुदुर लुदुर हालही ना। ओह, टूरा, मोर साथ लेके रिलैक्स देखत हस। तुमन बने बइठे रहू। हाँ? मैं लइका धरइया हँव। अरे। मैं लइका मन ला कम चोराथँव, डोकरी डोकरी ल जादा चोराथँव। लइका मन भाग जथे, डोकरी मन बने भागे ल नइ सके त। अरे! ओए! एती आत रे। हाँ, तो सनी खेलन जी। हम तो जाथन खारे खार, केकरा खोजे ला। ए टूरा। ओए। एती आत रे, बला समझ नइ आय रे। कइसे? काय ऑफिसर हो कहे? मैं तहसील ऑफिस में बाबू हँव। हाँ? अतका गे हँव तहसील ऑफिस सुंदर, बाबू मन कोट टाई लगाय रथे, कइसन बाबू दादा? ओही पूछ ले, ए बाबू। ओए। अरे, एती आत रे। कइसे? का काम करथस रे उहाँ रे? मैं पतरी चाँटे ल जाथँव। ओहो। उहाँ पतरी चाँटे ल जाथस रे? त नइ जानस गा? हाँ। उहाँ तहसील ऑफिस में डिप्टी लगे हे। तोर? उहाँ साहब मन कथे, हाँ। एदे कचरा ल बीन दे बाबू। अच्छा। एदे कचरा ल बहार दे बाबू। हाँ, हाँ। वो का कथे मैं तहसील ऑफिस में बाबू हँव। ये हमने जानते, अब काम बन जाही तइसे लागथे, टूरा नौकर लगाय बर बने बने। ए बाबू, एती आत रे। का हे? ए, बोलो बेटा, कथे टूरा, एती आत रे। अउ तोर का नाम हे? का नाम हे? मोर खतरनाक नाम हे, ते सुनबे डर्रा जबे। नाम घलो खतरनाक। मोर नाम हे रोंगो। अच्छा। अउ त मोला भोंगबे टूरा। मैं खतरनाक आदमी हँव, भोंगी देथँव मैं। एती आत रे। ओए। ए रोंगो। का हे भोंगो? ए! ओए। एती आत रे। अउ ये का लीडिंग लीडिंग मुड़ी म हालत रे? हैं? इसको लीडिंग लीडिंग नहीं बोलने का। का? चल। मैं काबर पाँव परहूँ रे? चल पाँव पर एकर। चल पाँव पर। हैं? ए मोर सांड़ा देव ए। ए, अतका देखे हँव सांड़ा देव मन ला गली खोर चौक चौराहा म रथे। ये कइसन सांड़ा देव दादा? होही, ए टूरा सन पूछना भी बेकार हे। ए रोंगो! एती आत रे। कइसे? अउ ये का चिरहा चिरहा पहिन डारे हे टूरा? ये मोर रोंगो ड्रेस हे। अरे ओला नइ कहँव बाबू। कइसे? ना टूरी कथस ना टूरा मेर। मैं दूनों के बीच हरँव। हाँ? अतका दूरा शंकर भगवान हे। अच्छा, अच्छा। अतका दूरा पार्वती हे। ओहो। अर्धनारीश्वर के पाँव पर ले बेटा। अरे! अर्धनारीश्वर ए टूरा, हर सवाल के जवाब। ए, रोंगो। ओए। अउ एमे का काम करथस बाबू? एमे के? हाँ। मैं मर्डर करथँव, मर्डर। एमे रे? कोन ला पूछना हे? अच्छा, अच्छा। अउ काकर पोटी ल दुहना हे? ओहो। तोला कबे त मैं तोला चेरे रे पूत दूँ मैं। ए! अरे सरपंच रे, गांव के सरपंच। महूँ एक क्षेत्र के विधायक हँव। हाँ? हो, का काम करथस के टूरा? ते नइ जानस गा? हाँ। एक गांव मोर बड़े जन कुकरी कैंटीन के दुकान हे। अच्छा, तोर? खच्चा खचड़, खच्चा खचड़, खच्चा खचड़, खचड़ खचड़ खच। महूँ नौकर खोजत हँव। हाँ? तोला एक दिन के रुपया 250 रुपया दूहूँ। अरे? तोला कुछ नइ करना हे। अइसे पोटी वाला चुहुर गुदुर, चुहुर गुदुर, चुहुर गुदुर। नहीं तो मैं तोला पोटी दुहइया दिखथों रे। पोटी मत लागथे भइया। हाँ? बजार ले लथपथ ले 1 किलो लान ले। अरे? अउ सलसल ले कढ़ाई मुसन दे। अउ मस्त बइठ के चुहुर गुदुर, चुहुर गुदुर, चुहुर गुदुर, चुहुर गुदुर दे। हरदी मिर्चा म लथपथ ले से मो ले, अउ परसा पाना म चर्रस ले डार दे। तहन खाओ भाई लिटिल पेग के साथ सोंदे सोंद। अइसे म नइ बने, टूरा ला फँसाना हे त। ए, रोंगो। ओए। तोर काम ला सुनेंव रे, त मोला पसंद आगे बाबू, तोर दिमाग ला देख के कहा। अइसे का? हाँ, हाँ। महूँ तोला पसंद आगे बाबा। हाँ। चल ना ठेलू, हमन बिहाव कर लेतेन का? अरे! तोर लोग पथे टूरा, एती आ। अरे वइसे नइ कहँव रे। कइसे? ते हमर घर नौकर लग जते का, अउ जतना पइसा कबे ना ओतना पइसा दूहूँ तोला, अइसे कथों रे। कतक दिन ले इसने ठेला घूमत रहूं, लग जातेंव का हे बाबा? हाँ। ते मोला लगाबे गा? हाँ, हाँ। मैं लग गेंव बेटा। अरे का चाहिए बोल ना रे। मोला कहीं नहीं चाहिए बाबा। हाँ, हाँ। मोला बस दू टाइम खाना दे दे बस। अरे तीन टाइम दूहूँ। तीन टाइम देबे? हाँ, हाँ। अउ मोला एक डब्बा धान अउ एक डब्बा पइसा दे देबे, जा। ये टूरा ल तो सकल सूरत से लेड़गा होही का? पूरा पानी आही, आही त कइसे करबे रे? पार पड़थे, नंदिया के ओ पार। पानी चढ़ी म का था? पुलिया के ओ पार ना की ताकत। हाँ। मैं चुबरुक ले कूद के। फीज तो जाबे रे। नी फीजे गा, ते मोर स्टाइल से नहाकबे त नी फीजे। कैसे? नंदिया ल कैसे नहाकला मोर स्टाइल से। हाँ। ये इसने म घला नी फीजे। हाँ। देख बाबा, घुटवा भर आथे नी बाबा, हाँ, हाँ। त अतका टांगथों। अच्छा, अच्छा। जांग भर आथे, त अतका टांगथों। हाँ। कनिहा भर आथे, त अतका टांगथों। अच्छा, अच्छा। तुमन बुटुर बुटुर करा देखा। का? मुड़ पुलिस आथे, त मैं पूरा टांग। अरे! मोर भविता करा देबे, तैसे लागथे टूरा ये। एमे पीछे पीछे डर नहीं रहे, मोर असन लड़की वाला कपड़ा पहिने का। चल ले ले रे, तोला सरपंचिन संभालही टूरा, कतका नखरा मारा। हाँ, मैं तुहर घर में जाके तुहर मन के खुला सुख हूँ रा। ए रोगो, अउ तोर दई बाबू हेबे धुन नहीं हे रे? मोर दई बाप लगे हे। हाँ। मैं धिमोरा तले गुंडुल फोटू सन टूप ले फूटे। अरे! गुंडुल फुट वाला। अरे दई बाबू ल केहेंव रे। ननपन में बीत गे बाबा। हाँ, हाँ। हाँ, एक के झन हो। हाँ, हाँ। झिल्ली विल्ली बिना त धो कहीं काम बूता नहीं करो। अब कैसे खीक का कान ले बस्साथस टूरा, नहाथस धुन नहीं नहास रे? नहाथों गा। हाँ। 6 महीना में एक घाव नहाथों। काबर? साबुन तो डाल तोर ददा दी। अरे! लो ददा लू, आज तक कोई नहीं बोले, ये टूरा देखत नौकर लगे ते बोल। अरे काबर कथों बाबू? तोरे बर कहत काबर? कोनो ल झन बताबे। हाँ, हाँ। मोर चड्डी टोड़कू हो गे बाबा। हाँ। ओहो, के लड़का नहीं। चल, डोकरा नहीं, काय काल पूछत था, ए बाबा, हाँ। तोरो भोड़कू हो गे का? अरे! चल घर तनी टूरा। चल घर तन, चल, काय काल पूछत था, हम तो सन हाँ, हाँ, पंचायत भी जाना है मोला, चल तो, चल। ऐसे का? हाँ, हाँ। ए बाबा, हाँ। तुहर घर इहाँ कतका दूरी आएगा? 3 किलोमीटर। 3 किलोमीटर है? हाँ। तेकर ले भजन वजन गात जातेन का गा? अब मोला से नहीं आए रे। मोला आथे गा। अच्छा, तोला? मैं भजन पार्टी खोले रहे हूँ। ते हा? ता? ले सुनात रे। ये देसा ना ना ना। जय दुर्योधन। ते ह कइसे ला धराक मोला पूछे कस करथस टुरा? कथा में कहा लेड़गा? मोला लेड़गा। मतलब कथा में रे। अर्जुन ह दुर्योधन ला कहा था। अच्छा, त उसने नहीं कहते रे। डर्रा गे रे का बाबा? अउ जौने समय कर बेरिया में गा। ए रोंगो, ये दे मोर घर रे, घर आगे। बब्बा लाइट। हाँ? बब्बा चिरहा चिरहा टेंट। बड़े जान घर हे गा। अरे हर समय लगे रथे हमर घर, सरपंच रे गांव के। ए बाबा, हाँ। पंचायत के पैसा ल बने सकन चपके हस का? हैं? मेहनत के पैसा हे टुरा, दाऊ आदमी हो। मेहनत के पैसा हे? हाँ। ए बाबा, हाँ? अतका बड़ घर में कोन सुतथे गा? हमन सुतथन रे। ए बाबा, हाँ। महूँ आके त महूँ तोर साथ सुतहूँ ना बाबा। हाँ? मोर संग सुतबे टुरा, लेड़गा नहीं तो। सुतहूँ कथे। ए बाबा। चल घर तनी जाबो अब आगे। मैं नी जाहूँ। काबर? तोला सब चीज बताए बर बताहूँ। फेर का हो? फेर मोर दू ठन नियम ला नी बताहूँ तोला। अच्छा, अच्छा। मैं जन्मजात बाल ब्रह्मचारी हूँ। ते हरे। मोला औरत जात से सख्त नफरत हे। ओहो। औरत जात मोर तीर में नहीं आना चाहिए। हाँ। यहाँ तक ओकर छैया नहीं पड़ना चाहिए। अच्छा, अच्छा। कहीं ओकर छैया पड़ गए, हाँ, हाँ। तहन मोर सांहड़ा देह दरदराथे। अरे! बिकट कूदथे, सीन जागे। अरे, कैसे करबो तेला बता टुरा। हैं? का करना हे? ए बाबा, हाँ। तुहर घर में कोई 16 साल के टूरी हे? हाँ। का होगे त हेबे कहत रे? हाबे ना? हाँ, हाँ। ओ मोर बर सेटिंग हो सकथे? हैं? बाल ब्रह्मचारी, ते जुबान संभाल के बात कर। लोटा ल धर के पानी आ सकथे? पानी दे बर कथस रे। अरे मैं बहात हूँ। हाँ। आई कमला, ये कमला। काय माँ? आई सुना बेटी, आई हमर घर नवा नौकर आहे वो, जा पानी दे देबे बेटी। मैं नहीं जावों, मुँह चलती आ रहा था बुता ला। ते नहीं जाबे तो तोर दई के डौका जाही रे। अरे जाना रे, जाना था। कहीं बुता ला कर दुनिया, ईमान से बहिनी हो, ये टूरी मन के मारे नहीं सकाय वो। ले वो जावत हों। ले वो जावत हों। ए कोन या? हे। काय? उदे आगे रे। का बोलती ते? का मैं बोलूं? सुन। सुना। जाबो का नंदिया डहार? चल हट। ए वो, तहूँ ये घर के सदस्य हस वो। वाह, देवता चढ़ गे रे, डंड़ैया चढ़ गे रे। तहूँ ये घर के सदस्य हस। हाँ, मैं तो ये घर के बड़े बेटी हरों। बड़े बेटी हस? हाँ। अउ ते का काम करथस जी? मैं घर के सब काम करथों। सब काम करथस? हाँ। ये का हो गे? ये तो भूसड़ी छेंके वाला कपड़ा पहिने हे रे। ए वो, तोला भूसड़ी म नी कोचकत होही न हो? नहीं कोचके, नहीं कोचके, तहूँ पहिने कर इसने। अइसे का? हाँ। ए वो, काय? तोर बाल एकदम सुंदर हे, तोर गाल सुंदर हे, अउ तोला देख के कइसे लागथे जानथस? हाँ। कइसे लगथे, कइसे लगथे, कइसे लगथे, कइसे लगथे, कइसे लगथे, कइसे लगथे? ये देखो। ते कइसे करथस टूरा? तोर बेटी मन देख के मोला बड़ कुदाथे। बात हे। अरे, तोला देख के खुद डर्रा गिस होही टूरा। मैं तुंहर घर में रहूं त बाल ब्रह्मचारी मन भट्ट हो जइते, हाँ? लागथे गा। ए रोंगो, ओए। मत जा, गोड़ ह नी धोवाय हे रे तोर। नी धोवाय बाबा। कइसे करबो ए बाबा, हाँ? तुंहर घर में कोई 18 साल के कन्या हे? हाँ, हाँ। ओकर आधार कार्ड बन गे? बन गे रे। Ration card? हाँ, हाँ। श्रम कार्ड? अरे बन गे रे। आयुष्मान भारत? बन गे हे मोर दादा। ओकर रोजगार गारंटी कार्ड हे? अरे हाँ बरा। गोदी जाथे? गोदी जाही टूरा हमर घर। अउ ओकर देना बैंक में खाता हे? हाँ रे। अउ गोदी कमाथे ते पइसा मैसेज में आथे? हैं? गोदी कमाही टूरा हमर घर, गोदी कमाही रे। वही लेबे ते डोकरा। बड़ा चमकाथे टूरा। लेकिन भेजा तो ओकर ला माटी में। बेच कर चुपचाप बैठे हूँ। मैं पागल हो जाहूँ ये नौकर के नाम से तो। का बताऊँ? ए, मीना। काय वो? का करूँ रे? का? कइसे होगे जीना? काय? अब सुनत हस? का होगे? अतका दिन होगे, लइका मन ला कइसे पानी देना हे, सगा सोदर ला, तेला नहीं बताय हस वो? ये दाई, जवान जवान बाढ़ गे, लोग लइका मन हाथ बड़े टुली तो भेजे रहे हो। भेजे रहे ते बने हो, त हाँ। वो डर्रा के आगे ओला। ये दाई। हाँ, त ओ हेबे ना खुशबू, तेला पानी धरा के भेज दे। हाँ। गोड़ हाथ ला धोई, तहन टुरा ल काम बुता म लगाहूँ कथों वो। हाँ, ले ठीक हे, मैं खुशबू ला कहाथंव। हाँ, हाँ। ये खुशबू। हाँ, माँ। ए, सुनत हस बेटी? ए, हैं? काय माँ? ओ, का हे ना, हमर घर नौकर आहे। हाँ। जा बेटी, ओला पानी दे के आ जा भैया। पानी देहूँ? हाँ हो। ततके बेले नहीं देवा, मैं छत हूँ तो पानी देवई होई। ए भगवान, कमला ला भेजे रहे हंव यार, डर के मारे भागाइस। ले तो वो मैं सकूँ सजूँ, ले मैं जात हंव, अब मत खिसियाबो, हैं? हाँ, ले नहीं खिसिया बेटी। ले ना, माँ ह पानी देबे किहिस, देख रे, कोई बइठे नहीं, मैं कोला दूँ पानी, कइसे हे ना कइसे, कहाँ हे ना कहाँ। मैं सुबह सुबह व्यायाम करथों बाबा रामदेव के। एक, दो, 51, का दाम 300। यहू कनवा डोकरा व्यायाम लस खवा देते दादा। छिड़े कर व्यायाम ला नहीं करो। एकर व्यायाम केचकेचा कन हे, ओकर कोलगेट घला केचकेचा कन हे, तेकर व्यायाम ला नहीं करो। तेकर ले मैं एहे व्यायाम करूँ आसाराम बापू के। काबर नी करूँ? वो बेचारा जेल में धांध दे त ओकर बिहाव ला नी करूँ मैं हा? ये कोन हे लीडिंग बाबा हरे? एकर गोड़ गोड़ ला काय चखल दे हे रे? हैं? ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। चीन चाही ना रे मोला जापान चाही रे। चीन चाही ना रे मोला जापान चाही रे। मोर दिल मा हे अरमान, मोर दिल में हे ये टूरा ह कहाँ चल दिस का? या। चल मोर एक डब्बा धान अउ पैसा ल दे, मैं जात हों जा। फेर का? अरे रोंगो। ओए। एती आ तो रे। हैं? एती आ तो। अरे गोड़ हाथ धोवाई धुन नहीं कथों रे। कोन धोई ले, ते मोर गोड़ ला चाट ले, ले। हैं? अच्छा। अरे तोला पूछत रे, गोड़ धोवा गे। ए बाबा। हाँ। तुँहर घर में कोई पतिव्रता नारी हे? ओहो, हबे रे, हाँ। एकदम शुद्ध वाला? हाँ। जो पति का आज्ञा का पालन करती हो। हाँ, मोर बात ला नहीं माने, टूरा मोर बात मानथे। जो दूसरा ठेकलू ठोकलू को लाइन नहीं मारती। हैं? ओहो रे। होइल नहीं बे ते डोकरा। तो चुपचाप रह रे, माटी कर भेजत हों। मैं तीज कर बैठा था, मैं पूरा पागल हो जाहूँ, एती काम बुता बाँचे। ए, सरपंच, एती आ। काय वो? काय वो कहत हस? लइका मन ह डर्रा के आगे। ओ टूरा ल पानी दे ल नहीं सकिस। जइसने बाप के वइसने बेटी। ओहो। तब तो छेरपोकना हस गौकिन। वाह, नवा नवा बिहाव होय रहन दीदी हो। त काय कथे ओला एक नंबर लागिस त मेंहा संग दे रहंव, ले बता। ओहो, एती आत रहे। काय? ओला नहीं कहा वो। त काला? काला कथस? तिही छक के हेस नौकर चाहिए नौकर। हाँ। हाँ, कहथस। अउ नौकर ला डारे हंव, त तें ह अबड़े खिसियाथस मोला। त तें पानी देख देखाबे रे ओला रे। त ये टूरी मन पानी नहीं पीवो। अरे डर्रा के आगे कथों त हो का? छी दाई, का लइका मन वो? देखत रह वो, मैं हा ओला पानी दे के गोड़ धोवा के घर ला नी लानहूँ ना। हाँ, हाँ। त मोरो नाम मीना नी होय, हाँ। ले जात रे। काय लोटा रे टूरी हो? दाई, ये का ये वो? मैं काली माता हूँ। अरे आमा पान के पतरी, करेला पान के दोना वो। ओहो, ये टूरा कहाँ गोड़ धोवा? कहाँ गे वो? कहाँ गे? देख तो ये देख, कइसे करत हे तेला? गोड़ धोवा गे। पीरा, हे दाई, आगी आवत हे वो। अरे! ए, रोंगो। कोन मोर गोड़ ला धो दिस गा? हमर घर आ रहिस बाई हमर। त मुड़ी तन कइसे रू धो दिस गा? ओहो, अरे गोड़ ह धोआ गे ना तोर। ये कोन हे गा? अरे इही तो मोर बाई हे टुरा, एला इही मोर बाई हे। पागल हो गे। अरे! या दाई, या दाई, बचाओ रे, लइका हो, या दाई, या दाई। ओहो, ये पागल। चपका गे रे। ये टुरा के मोर गोड़ हाथ चपका गे। सही लटक गे रहिस हे दाई गा। हे दाई वो। ते हम काबर के वो तीर में पगला हे, लेड़गा हे, कहाथंव तीर में जात। हे दाई वो। एकर ये में काय हवे वो एकदम चुमुक सही लटक गे रहिस दाई। अरे! ते कहाँ? अरे मोर बाई हे टुरा, ये कइसे करत हे? तें मोर बाई हे कथस गा? तोर बिहाव हे, लेड़गा नहीं तो। मोर बिहाव नहीं होय का वो? ओहो। तुझे रब ने बनाया, हाँ? मेरे लिए। नहीं, तोर बर बनाए हे मोला। अरे? भाई हे। अरे गांव के सरपंच टुरा, कुछ तो शरम लिहाज करे कर। गांव सरपंच हे? हाँ। ये सरपंचिन हे। त दाई। मैं जानता नहीं बाबा। हाँ। तोला देख के वोट नहीं दे होही गा। कइसे? तोर बाई ल देख के तोला वोट दे। अरे! कर तो हर बात का। ए रंगो। ए? आई वो बलात हे का तोला? कइसे? अरे काम बुता म लगना हे तोला, हे नहीं? हाँ, अब ते हमन ला काम आन बेर कइसे कइसे कहा? मैं का जानूं गा, मोर गांव में घर नहीं, खेत में खाय नहीं, खाय बर कपड़ा नहीं, मैं का जानूं बा? तुमन ला कइसे कइसे मानना हे, अपन हिसाब से सेटिंग हो जाओ। चल घर में काम में लग जा, अइसे कहत रहेंव रे। अइसे का? हाँ। हाँ, हाँ, हाँ। ए बबा, हाँ, हाँ। तुंहर घर में के झन सदस्य हव गा? फेर का हो गे रे तोला रे? बाबा जी से परिचय कराओ। अरे? इंट्रोडक्शन कराओ। हाँ? इंडक्शन कराओ। ए भगवान। परिचय, परिचय। अच्छा। नाम, आधार कार्ड सब धर के आओ मोर। बने कहा टुरा, अइसे भी लेड़गा हे। ए सरपंची। काय वो? ओ टुरा ह कहत हे। हाँ। लइका मन के नाम वाम पूछे बर कहत हे। हाँ। बता दिही ओमन लइका मन, तहने टुरा काम बुता म रगेड़थों मैं। त बड़े टुरी ला भेजत हंव, ओकर नाम ओकर बता दिही दई। हाव, कहत हों, सब झन ला भेज देते हैं। हाँ। ओकर बाद देखथों एला। ए कमला। काय माँ? ये जा तोर नोनी, तोर नाम पूछत हे, बता देबे बेटी, जा। मैं नहीं जाओं, वो पगला। जा ना बेटी, जा ना रे मोर धनो, जा ना रानी, जा। हाँ। हाँ, हाँ, कर। आई, काय पियत हे? गोठिया ना रे। ए, का बलाय हस, बता। तहूँ ए घर के सदस्य हस वो। हाँ। हैं? हाँ, मैं घर के बड़े बेटी हरों। Hi. Hi. How are you? Fine. What is डउका name? शादी नहीं होय ना मोर। शादी नहीं होय? नहीं। मतलब बर्बादी होना बाकी। एक घांव अउ हेलो मिला। हाँ। कइसे तोर हाथ डउका सन लागथे रे? कहीं बियाम बियाम करत हस का रे? हाँ। कराटा सीखत हस का रे? टुरा मन ला छटारा मारे बर। हाँ। यहू तहूँ घर के सदस्य हस वो? हाँ। के नंबर के बेटी हस ए घर के? फर्स्ट। फर्स्ट? फर्स्ट। अउ तोर का नाम हे जी? मोर नाम कथस? हाँ। मोर नाम हे कमला। डउका की बे। मावो। सुन ना वो। ये रही। ये कहाँ चल दिस? ए, रोंगो। ओए। एती आत रे। कमला नाम हे कि इसका? मतलब नाम ना, दोनों झन। मस्त नाम हे बाबा। दोनों झन के पूछता रे। एके झन आ रहिस हे। ओ, मैं पागल हो जाहूँ एती। मीना? काय वो? तोला के घाल बताओं, दोनों झन लइका मन ला भेज देबे न। ये खुशबू! तो लेड़गा टुरा हे वो। जा रे टुरी, तोरो नाम बता देबे रे। का होगे वो, का बात हे? बाप रे, एक कन कहीं कह दे, चढ़, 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 चढ़ करथे। जा ना बेटी, जा ना रे। ले वो जात हों। जात हों का रे? जा रे, किस भी जल्दी बता देबे। अब्बड़ गारी तो चलते हैं, का, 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 का। काय, काबर बोला? कम, कम। आगू तन फसको। काय? तहूँ ए घर के सदस्य अस रे। हाँ, मैं घर के छोटे बेटी हरों। छोटे बेटी अस? हाँ। काकर चिंता फिकर में एकदम रेगड़ी असन हो जात हस रे। वाह, छोटे हरों तो छोटे असन तो रहूँ का? हैं? त कइसे? तोर दई ददा बने पोलियो ओलियो नी पियाइस का? अब काबर बोला हस तेला बता ना, काबर गोठियाथस त? पूरा कुपोषित हे, पूरा कुपोषित। ये भगवान, काबर बोला हस तेला नहीं बता? ए वो, तोर का नाम हे जी? मोर नाम केस? हैं? मोर नाम हे खुशबू। मोर नाम हे बदबू। इकर खड़े रहबे ना। कइसे बिसर बिसर महकथस रे? ते मछरी साग खाए हस का टूरी? खांव त जान डरेस। एक झापड़ दूं, तिहार बार के कोई मछरी साग खाही? काबर बताथस तो तें? ए वो? हाँ। तहूं ई घर के सदस्य हस? हाँ, मैं घर के छोटे बेटी हरंव गा। छोटे बेटी हस या? हाँ। अउ ते का काम बुता करथस जी? कुछ काम बुता नइ करंव, काम बुता दीदी करथे, मैं पढ़ाई करत हंव अभी। पढ़ाई करथस? हाँ। कतका पढ़थस जी? अभी तो एमए करत हंव। चुप! एक झापड़ दूं नी तो लगिया जाही। का हो गे? नानचक चेपटी असन हस, एमए करबे ते? ओहो, पढ़ाई में कछु देव का पड़े? पढ़त ते पढ़त कहाँ हंव? मैं तोर अतकी बड़ रहेंव, अतकी बेर आंगनबाड़ी मम पियत रहेंव ते। पढ़त हंव गा, माँ पापा ल पूछ ले बेटी। ए, झूठ बोलत होबे। नइ बोलों, पढ़त हंव। हाँ, वो पढ़त हे, वो ढंढना। ये दाई, मोर बेटी सही पढ़ई तो ये गांव में बस्ती में नइ हे बेटा। अइसे का? हाँ भाई, आजकल लड़की मन इतना पढ़त हे, इतना पढ़त हे, बिकट पढ़त हे। हाँ। लड़का मन ले लड़की मन आगे हे। तो कइसे? लड़की मन इतना आगे बढ़ गे, इतना आगे बढ़ गे, भागत हे वापस नइ। इतना आगे बढ़ गे लड़की मन। सरकार घला कहत हे, नारी पढ़ाओ, नारी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ। बेटी मन ला मत बचाव। काबर? ओमन बांचबेच करही। पहिली एदे मन ला बचाव। ये मन तो पी खा के ठेसईच हो जाथे। ए बने जात रहे, आँख तुहिल दू चार दी अइसे। हैं? ई मन ला पहिली बचाव। हाँ, ये मन तो हीरो बने। एक गाड़ी ल पइस नहीं, दूसर के दन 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 दन, दन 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 दन। खतरा गाड़ी चलाथे मन हा। आघू ल ठोके नहीं सके, पाछू ल ठोक देथे। हाँ, ये मन हा, हाँ। आजकल लड़की मन इतना आगे बढ़ गे, इतना आगे बढ़ गे, कदे प्लेन चलात, कदे हवाई जहाज चलात, कदे ट्रेन चलात हे। उड़ीसा में टक्कर होइस, तेला कोन चलात रहिस हे? तोर असन टूरी मन चलात हे। सब झन भूंजा कर रही। बड़ अकन मरिस ना? हाँ। हाँ। आजकल लड़की मन इतना पढ़त, इतना पढ़त हे, टूरा मन तो टूरीच खोजे में घिलत जात। फेर ओमन ला लड़की नहीं मिलत। काबर? काबर? लड़का मन पढ़े कदे 5वीं, कदे 10वीं, बने धर के कैंचा ल धरे नहीं जानते, मन बात मिस्त्री बन। आवास के आय ले एक से एक मिस्त्री भाई। त अउ लड़की मन का करत हे? एमए करत हे, बीए करत हे, सब करत हे। डीसीए करत, पीजीडीसीए करत हे। काकरो घर लड़की मांगे ल जाबे नहीं, तो लड़का का पढ़त गा? का? सियान मन पूछथे। नहीं, गोल्लर असन किंजरत हे। हाँ। बहुत बिचारा कहीं करत होही का? एक से एक सवाल। तोर लइका घर के एकड़ खेत हे? 10 एकड़। 5-5 एकड़ पूरी रे, आघू ल बांट डाल। फेर लड़की मन ला घला पूछना चाहिए ना। का बा? हमेच मन ला, लड़का मन ला का पूछथे? लड़की मन ला भी पूछना चाहिए। का? तोर काकरो सन सेटिंग रहिस का? ते काकरो सन भाग गे रहे का? ते काकरो सन मार खा रहे का? हमेच मन ला काबर पूछथे गा, कथों गा? हैं? आजकल लड़की खोजे सहज बात नहीं होय। लड़की खोजे म हमर चप्पल घसा गे। त 2 साल हो गे, नवा मोटरसाइकिल के दुनों टायर घसा गे। ऊपर एक नान नान बाबू मन ला कथों, का? ज्यादा ही बक बक मत रहा, मोबाइल फोबाइल ला छोड़ो अउ पढ़ई ध्यान लगाओ। एती आ, मैं तोला इंग्लिश में सवाल पूछहूं, तेला जान डरबे? हाँ, मैं जान डरहूं, पूछ ना। ले मोला इंग्लिश में बोल। बोल ना। I love you. मैं काबर बोलूं तोला वइसने? तोर बेटी मन कइसे I love you बोले नहीं जाने वो? ये दाई। ओहो, त काबर बोलही टुरा? देख बबा, हाँ। जेला हमन प्यार करथन ना, हाँ। ओला I love you बोल सकथन। मतलब दया मया वाला बात। अपन मम्मी ल बोल सकथन, हाँ, हाँ। अपन पापा ल बोल सकथन। अच्छा, अच्छा। फेर आजकल के लइका मन गलत समझथे ता। ओहो, दया मया वाला बात करे रहो। काबर कि हमर घर कोई भी नौकर आथे ना, दया मया वाला बात जान डारथे, काबर कि हमर परिवार इतना सुंदर हे रे। हाँ। मस्त सुंदर हे। हाँ? काला सुंदर केहे रे? एती आ तो रे, लीडिंग हो, एती आ। ई मन तोर परिवार हे। ता। ये चारों झन ला देखो, कोई लेवल में हाबे? नहीं तो घर बनाबे टुरा। ये मिस्त्री मन के लेवल पाइप ला नापबे नहीं, तभो ले काकरो लेवल नहीं मिले। ओहो रे। ये डोकरा, हाँ। मन जतर खतर हे का गा? अरे! कइसे जतर खतर कथे दाई ये, हाँ? ये डोकरा ल देखथो। हाँ। एक गए अजगर सांप असन, यहाँ मोट के। रोज के अंडा, वहाँ बियर, वहाँ सुस्की, वहाँ मछरी, वहाँ तक कइसे वहाँ अजगर सही नहीं होही? तें काबर बताथस? अउ ये का सांप हे तेला जानथस? ए हरे असोड़िया। ये दाई। ये लंबा के। हाँ। अब ये दे का सांप हे रे? काय सांप हे बेटा? ये पिटपिटी हे। हे दाई। एकर पूछी लइका मन अइसे धर के भवा के फेंक देथे। हाँ। अब ये दे का सांप हे रे? का सांप? तन बदन मोरी चिकना। तना ना ना। तन बदन मोरी। ये का सांप हे बताओ? का हरों मैं हा? अम पिएंगे, हम तो अम पिएंगे। ते मम पियइया, ए सांप अस मुसलेड़ी अस वो। नहीं, त मोर बेटी मन ते दुनिया भर के सांप फिटफिटी मुसलेड़ी कहाथे, त ते काय अस रे? मैं ढोड़िया हरों वो। ढोड़िया। चापथों त एक गांजा के नशा धरथे त। ओहो, ते ह काबर पूछथस वो? अइसे कर रोंगो, अब आगे तो, है नहीं? अब मैं ह जात हों रायपुर, जाहूं 3-4 महीना बर, त तोला काय करना हे? अब एक बात बता, गाड़ी चलाय ला आथे धुन नइ आय रे तोला? मोला गाड़ी चलाय नइ जानी का बाबा? हाँ। मैं पहिली कोकलेन चलात रहेंव, कोकलेन। चैन वाला गाड़ी। अइसे कोक मो। ए दाई। सो, सो। ते नइ जानस डोकी दाई। हाँ। मैं कोकलेन चलात रहेंव। ए दाई। एक दिन के बात हे डोकी दाई। हाँ। अइसे कोकमत कोकमत जात रहेंव। हाँ। तोर असन डोकरी आइस। हाँ। कोकमत कोकमत उहिल चोचा। ले बनिस। तहन उही दिन ले मैं कोकलेन चलाय ल छोड़ देंव गा, कंपनी वाले निकाल दिन। तोला चुम्मा लिही एती आत रहे। ओए। त रोज सुबह तोला 10 बजे खुशबू ल कॉलेज छोड़ना हे। ओकर दई कहाँ छोड़ना हे? अरे! अरे समूह में जाथे टूरा वो हरे। अच्छा, समूह पार्टी वाली मैडम हे। हाँ, हाँ। अउ का का बूता करना हे गा? अउ तोला का हे, खेत खार ला कइसे देख रेख करना हे, है नहीं? हाँ। पंचायत के कइसे देख रेख करना हे? हाँ। है नहीं? अउ ते नी रबे त डोकी दाई ल कइसे देखना हे? अरे! ए, तोर एक्स्ट्रा चलथे तो टूरा। का तबियत खराब हे त अस्पताल नी लेगहूं बाबा? ओहो, ये पानी तो कहाथे वो, अउ का? मोरो ख्याल नी रखही त कोन रखही? ले पलोंदी देथस ते, अइसे करो, मोर सामान ला लाव रे। ले लानो रे, एक सामान ला लानो, ए डोकरा के मुंह ल टारो रे। हाँ? अरे लाव ना रे। लाना थे वो, एकदम चिल्लात रहिथस तो। अउ रायपुर जात हों, कपड़ा लत्ता लागही तहू ल बता दे रहूं। हाँ। कमर में मत लानबे गा, कमर में नावा नावा हवे। हाँ, हाँ। मोर बर लानबे। का? ले ना पापा, लगही ना, मैं कॉल करके बताहूँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। तोरो बर लागही त बताई दारो। काला लागही? हाँ? मैं हा जात हों, पहिली मोला पूछिस दई, तोर बर का लागही फलानिन कहिके, कोन लइका मन बर? हाँ, तोर बर जींस लानहूँ, ओकर बर काय लानहूँ? मया वाला डौका हे, मया वाला वो, ये तो कहा के। नी करे बेटा, मोला मया तोर बाबा हा गऊ कि नी करे गा। कहीं कपड़ा नी लाने वो? कहीं नहीं, ये हमर मायके के, हर चीज ला हमर मायके के पहिन। तोर बर ले देहूं रानी लाली लुगरा, भांग भांग ले उघरा। ये भाला गोठियात रथे दाई। वो काय गाना का देगा, इसने में निकाल ली जाए। ए बाबा, हाँ। रायपुर जात हस ना? हाँ, हाँ। त रायपुर के ब्रांडेड वाला एहम जाबे दुकान में। हाँ, हाँ। हैं? हाँ। तोर बर एक ठा ब्रांडेड वाला सिमीज एक लानबे। हाँ। ओला काय कथे बाबा? असो मुड़ी तन ले खुसारथा, झलमिल झलमिल ये दाई, ओला ये कथे बेटा, नाइटी रे, नाइटी। अइसे का? हाँ। ओला बाबा सुतथे का वो पहिन के वो? आई, ओला माई लोगन मन पहिनथे रे। अरे मैं बाबा सुतत होही का। ओहो, एकर तो एक्स्ट्रा चलथे। मैं जात दे रे, सामान ला ला रे। दे, चल एकर मुख ला टार जा। हाँ। चल पाँव परत हूँ पापा। हाँ, खुशी रहो, खुशी रहो। मोरो पापा न रे खसट्टी। ओहो, ले जात हँव रोंगो। टाटा। कब आए जी गाँव जी? अरे जात हँव ना। गाँव जात हस? हाँ। ले जा छोटू। हाँ, हाँ। एती आ डोकी दाई। काय होगा? मैं दुनों झन ला समझा देथों। हाँ, ले समझा देख बेटा। हाँ। देख बेटी। दाई कबे रे? अच्छा दाई, सुन, काय? मैं समझा देथों। हाँ गा। ए बबा जात हे, हाँ। अउ तहूँ तीजा जाबे, अउ ए बबा नी रही, हाँ, हाँ। त दुनों झन ला समझा देथों। हाँ। तहूँ अपन रद्दा म जाबे, तहूँ अपन रद्दा म आबे। हाँ, हाँ। काकरो लई लिगरी मत रबे रे। नहीं रहन दाई। ओहो। ले जात हों टूरा, मैं जानत हों रे। टाटा। बाय बाय। बाय बाय। ले जा, जा, जा। जान दे, जान दे। बने हे ना, सुन ना माँ। काय गा? पापा ह रथे ना वो, तहन कुछु कर नहीं बने। टीवी चालू रथे ना, तेहू ल बंद कर देथे। अब्बड़ कंजूस हरे पापा ह। तोर पापा? हाँ। पापा चल दिस त, हाँ। चलो ना वो नाचबो नहीं कनी। चलो ना बेटी, मोला अब्बड़ शौक लागथे रे गाँव की। ओकर बर तो आगो चलो ना। दादा ही, कैसे नहीं नाच? अरे, दर्द दिल के दर्द ला टूरा नहीं जाने रे। ए दीवा, ए वाला रे, ए, कभू हंसाथे रे, कभू रोवाथे, ई वाला गाना। ये वाला गोठिया दार दाई। उसने ला नाचे नहीं का? ए माँ। हाँ। सुआ सन नाचबो न, मस्त हाँ हो दाई, ये देवारी ह सामने आथे बेटी। हाँ। सीखे रहू रे, त तोहर सहेली मन सन नाचे जाहू गा। हाँ, ले हैं। हाँ। सुआ का गाना के सुअर? हाँ। सुअर नहीं, सुआ। अच्छा, सुआ, सुआ। हाँ, हाँ, ऐसा। ऐसा, ऐसा। अरे, तो ए रोंगो, हैं? ते जानथा बेटा नाचे रे? ए रे। वो दे तो नाचे। दाई, ये टूरा ला काय नहीं आए, वो सब आथे। ले, तहूँ जाबे ना? ए, मैं धान धरे ल जाहूँ या? कोन ला धान बे? धान धरे नहीं हे। अरे, चुमड़ी हे रे मोर कर बड़े जान। ए दाई, वो बड़े असन टुकना ला बोहाहू रे एला। नहीं हे वो, मैं धरी बोहक नानी हे मनीषा कर। मैं पहली डोकरी मन सन जाऊँ रे। या गौकिन बेटा, कैसे डोकरी मन सन जास? धान धरे जाऊँ मैं। दाई। हाँ। ले चल, हैं, अभी धरबे। ले चल, मैं बीच में बैठे हूँ, धर। ए, चलो, चलो, गाओ, ए। हाँ। चलो, मैं धान धरूँ। ये माँ। हाँ। ते गाबे का वो? मोला नहीं आय रे, मैं भुला गेंव दाई, आजकल तुमन गाओ ना बेटी हो। अब ते हाँ या? महूँ नहीं जाऊँ। ते हाँ काला जान जान बे, हाँ। मैं ले, नहीं जानों। सुन ना माँ, हाँ। मैं सुने रही हूँ, सहेली मन गात रहिस तेला, हाँ, अउ दई मन घलो, ते में गावत हे वो, हैं? हाँ, ले गा बेटी गा। ले चलो, हैं? हाँ। तहूँ दोहराबे, हैं? हाँ। ले चलो तहूँ। चलो। चलो। तैनारी नाना मोर नैनारी नाना, करेला पान करू लागे, करेला पान करू लागे, करेला पान करू लागे, करू लागे, करू, करू, करू लागे। तुमन खा हो कि नहीं खा हो रे? का होगे? करेला पान करू नहीं लागे। ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई। सही में ओ गाना गा दई मन कले सीखे हंती वाला हरे। हाँ? ले धर। मैं गा। लते धर रे। चल, चलो मोर सन झोंको, चलो। मटका, ऐसे ऐसे मटकाना है, ऐसे। ते का आथस रे? हार्वेस्टर कटी। हाँ, ले बेटा, ते शुरू ले, कर। मस्त चलो, मोर सन गाओ। ले, हाँ, ले। चलो। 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 तुलसी के बिरवा ला चौरा म लगा ले दीदी, तुलसी के बिरवा ला चौरा म लगा ले दीदी, मोंगरा लगा ले कुला पार में, कुआं पार में भैया फोटो खींचबो कुआं पार में। तोर बाबा जनम का लगा? काय किहिस? कुआं पार में। वो नहीं कहे दाई उसने। हमन अंते तंते सुन डारे हन वो। कैसे, कैसे कथा आज कल तू हमन सन गारी खाओ, हम तुहर मन सन नहीं जान। अंते तंते कथा था। हाँ, तुहर मन सन नहीं जान रे, डोकरी, डोकरी मन अच्छा गाथे, तुहर मन सन नहीं चल दे बे, दई मन सन। हे डोकरी दाई। काय गा? बबा त रायपुर चल दिस। चल दिस बेटा। का का बूता करना है वो? ये दाई, अब सुनत हस बेटा, अब ये दे काल खुशबू ना, ना तोला रोज के कॉलेज छोड़ना हे। हाँ। आई उहाँ ला छोड़ के आबे। हाँ। अउ ये दे भैंसा मन हाबे ना, त खेत धान लेबे, तहन फेर 3 बजे तहन खुशबू ला ले जाबे गा। ले ठीक है डोकरी रे। हाँ। ए खुशबू, चल ना अब्बड़ देरी हो, तोला कॉलेज छोड़ के होय, तहन भैंसा भैंसा चला होय। हाँ। ले मैं मन कॉलेज जाथे नहीं, आवन तहन वहाँ ले जाबो नहीं। हाँ, ले ठीक। ले जाओ तुमन। हाँ, चलो नहीं। अउ सुन ना, दीदी मन घर जा, मत जा रे, मैं चिल्लाहूँ तहन आबे जल्दी। हाँ, हो या कहीं नहीं जाओ मैं, हाँ। हाँ। ए खुशबू, हाँ। तुहर का का गाड़ी है नोनी? हमार घर तो अब्बड़ कन गाड़ी है। अब्बड़ कन गाड़ी है? हाँ। अब्बड़ कन गाड़ी घला रहते रे? मतलब बहुत सारा है, बहुत। ये अबे, ये बुलेट हवे, बुलेट। हाँ, वैसने तो है बे। ये मोट के चक्का वाला। हाँ। वही लानवेल में अच्छा चलात हूँ। अउ भाई देख के लेगबे, गिराबे मत। चलो तन थुथर दूँ। हैं? ले चल, चल जल्दी जाबो। हाँ, ले चल। ले चल, ठीक। ले चल, हैं? हाँ, जल्दी ला। ले मैं नाना था। बैठ गेस? ये कब ले कोच के वाला बुलेट निकल